मार सेन मारो जाच। विचार करे, प्रश्न करे, अंधविश्वास ऊपर क्वेश्चन आपण करते त्या, कारण आपण बुद्धिजीवी प्राणी छा। सेवाभ्या केन चलो गो रे, पण आपण हो वाते समजन कोनी। काई केन चलो गो? जाणजो, छाणजो, पचच मानजो। पण आपण काई कराचा, पहिले मानलाचा, पण आपणे डिले पाजा सारी सत्यानाश जाच, पच आपण कार्यक्रम हे जाच भ्या, बर्बाद व्हे आपण। जाणो छाणो पचच मानो, समजन लो। म बी केरो छू हे आपणे विवेक बुद्धीन बी समजच काई, टाली होच काई। कारण बी हा तर खेळ असो चालच, दकाळे वेगळो आवच और परिणाम वेगळे होच। कारण सेवाभाया कच, दकारो ओरे लार काई जप मेलोच। ई ढूंढो, ई समळ घालो, चिंतन करो, विचार करो, मार समाज लार न रेचा। ई बापू केन चलो। पण आपण ऊपर कनाई विचार किदे कोनी, कोई तरी आवे, टिकली मारून जावे, हे पद्धतीते आपण समाज, आपण धाटी, आपणी नाळी नाळी वात भूलतो चलो। आणि हे सहज वात होतात आपण मालम रेनी, कारण आपण व्यापारी सारू, शिक्षण सारू बरोबर आपण हिंडते फरते गे। आणि न कळत आपण काही गण, काही वात ऑटोमॅटिक आवगी। कारण गोरमाटी केते तेनी भा, गोरमाटी कलावो, गामेती रेस छेटी। गाम होतं 12 भानगडी, तांडो होतं गुरु शिकवाडी। पण आपण मालम भ्या आज आधुनिक युग आपण व्यापार करे सारू, शिक्षण ले सारू जाणो लागच, मग विरोधक छेनी, जाओ, शिको, पण आपण गोरपणो आपण ओर सारू थोडा आपण वेळच, आपण बाल बच्चा तम इंग्रजी शिका, सब भाषा शिका, परंतु ओन गोरमाटीपणा शिका। ओन जाणे छाणे शीख वता, संस्कार घाला, आपण हे वात ओन का, कारण तमेन मालम हेणो। आणि आपण कना कना अडचणी मा जाव, लोक करेच ना आपण का कोनी करा। तो ये पण एक वात कुछ भ्या, एक राजा वात, एक खूप मोठो चक्रवर्ती राजा, चारी वडी ओर बोलबाला र, राजा के आणि पूरो दळ हाले अतरा सामर्थ्य आणि चक्रवर्ती के बरो खूप मोठो नाम र। परंतु एक हो गामे माईरो एक मनक्या वो ऑब्जर्व कीधो, एनालिसिस कीधो आणि ओन विरोध करेरो ठराय। पण डायरेक्ट कुणसी वातेर आपण विरोध कर सकानी, कारण सकल लढाय आणि हो राजार ओन वास्तविक ओन जीवन ओर दर्शन करायर पछ काय कीधो। राजार सभाम जातानी राजान कीधो, चॅलेंज कीधो की भा, म तार नाम खूप मोठो, म्हणजे पूरे राज्य माई तारो नाम सांभळो छू, आजूबाजू राज्य सुद्धा कच की राजा सरी मनक्या छेनी, चक्रवर्ती राजा छे। पण मन वाटच भा की तू चक्रवर्ती तो राजा छे, पण तार कपडा पेरेर पद्धत तार युनिक रही छे, नवीन रही छे। तो म विचार कीधो छू तार सारू भा स्वर्गे माईती कपडा लावू, स्वर्गे माईती ओ राजा सारू स्पेशल ड्रेस लावू भा। राजा कच, अरे बाप रे, कला राजा, अरे तमेन तो मालम छ, फुलन डोळा हे जावच। और स्तुती करनाको चक्रवर्ती राजा, पण तू सामान्य मनक्या छे बा, तार सारू एक विशिष्ट असे प्रकारे कपडा चावच, तर वो म लायेर तयारी छ, मार तार सारू म लावू छू। राजा खुश होगो, राजा कच काई करजी भा, तो कला म जू कर, म जू कूचू, जू जू कर कला, म तार सारू स्पेशल ड्रेस लावू छू कला। पण सभा माई लोग बैठे थे, वो देखने लगे, साळो कला भी राजान चुनो लगावच। नी माटी कच राजान, देख बा कला अतरा अतरा खर्च लागच, दर महिनाना 3 महिना लगस मन खर्च करणो लागच लागो, वो तो जान आया सारू मन 3 महिना लागच, तो वतरास पिसा, धन सब मन दे द कलागो तू। आणि मन जना जना लागे, म तमेन मेसेज देमेलू, तम देमेलते जावा। राजा ॲग्री होगो, मान्य होगो, आणि 3 महिन्यार पूर्ण प्रक्रिया सुरू वेगी भ्या। विचार, ई स्टोरी अतरा इम्पॉर्टंट छ आपणे जीवनेम, हर क्षणे माई ई स्टोरी आपणे जगरेचा, देखरेचा, ये वात थोडशेक लक्षपूर्वक सांभळ। वो माटी 3 महिना गामेरो राज्येर बार जाताणी रिदो। आणि 3 महिन्यार बाद अब हो दरम्यान सब लोग चर्चा करेन लगे की राजानी फसारोच, खोट वात छ, अशी कशी वात रच काई। सब बात कर रहे थे, डिस्कशन कर रहे थे, पण कोई विरोध करेन तयार छेनी। 3 महिना वेगे, आणि तमेन तो मालम छ की जर भला वेरो वे, आचो वेरो तो लोक पहिले होतं तयार हो जावच तमाशा देखे सारू। जोच जे 3 महिन्यार मुहूर्त संपगी आणि वत जाताणी वो मनक्या एक मोट पेटी लेताणी वो राजसभाम चलो। राजसभाम जायेर बाद सब लोक देखेन म्हणजे सेन वाटरो तो नी की खरो इकून जो ड्रेस लावच बा आपणेन देखेच। बस राजा कन जाताणी वो पेटी मेल दिनो आणि राजान एक वात को, देख भा कला राजा, हे कपडा काई असे वसे कपडा छेनी कला। ई कपडा होच मनक्यान दकावच कला जो बापेर बेटा वे। जो दुसरे बापेर बेटा वे तो वोन काई दकायनी। खरो बापेर बेटा विय तो होच मनक्यान कलागो ई ड्रेस दकावच। सब राजसभा माई लोक सब सामळ गे। अरे बाप रे, लई बेकार वात छ कला। पछ राजान कच, राजा, तार एक एक कपडा काढ कलागो, म एक एक कपडा दूचू, ऊ पेर कलागो। अब ई हुशार माटी, कपडा काई लायच कोनी, ठाल पेटी उघाड नाको आणि ऍक्शन करू किदो, ई राजा, ई अंतर कपडा। राजा कपडा काढतो जा, सब काढून राजा पूर्ण निर्वस्त्र वेगो। आणि येऊन एक एक कपडा हानू ऍक्शन कर आणि राजान द। पण अब से लोकून समजरो की राजार डीले कपडा छे, पण कोण के सकच भ्या? कारण प्रश्न पडरो तो आपण बापेर बेटा छे। सेन समजरो की म अबुन माट राजा तो बिना कपडा दकारो छ। पण वोन भी प्रश्न पडे, लोकून भी प्रश्न पडे, लोक आपण बापेर बेटा छे, पण आपण जो लोकून किया की राजा कपडा पेरो कोनी भान, हानूच दकारो छ तो लोक आपणेन प्रश्न करे, आपण बापेर औलाद छे किदे। राजान भी वात कळगी भ्या, पण हे लोक प्रशंसा करेन लगेनी की राजा काई कपडा जबरदस्त, लोक टाळी वजारे, तमेन तो मालम छ, सब फॉलोअर बन जावच। डर छ। मग खरो के देऊ वजाळे मा जाय, सत्य वजाळे मा जाय। हे असे प्रकारे वात करतू करतू राजा पूर्ण कपडा काढताणी नंगो हेगो आणि ई माटी वन विशिष्ट कपडा पेर नाको। सब लोकून समजगो की राजार डीले कपडा छे, पण केमी हिम्मत छे। पण राजान भी वात कळगी की मार डीले कपडा छे, पण राजा थोडी केवाच म मार बापेर बेटा छे। वोन भी प्रश्न पडगो, राजा ऍक्सेप्ट कर लिदो की म कपडा पेरलो। पछ ई माटी कच, देख कला राजा, एक असे साधारण कपडा छे, तो आपण गामे माई पूर्ण राज्य माई कलागो तार फेरी काढा, जुलूस काढा कलागो। और पछ आजी राजा टेंशन आयन लगो, पण काई कर? कपडा पेर लिदो कलागो भा, नहीं तो लोक किया राजा बापेर बेटा छे। हानू करतू करतू पूरो गामे माई फेरी काढेन गे, एक एक रोडे माईती, एक एक चौके माईती, हानू करतू करतू सब गामे माई लोकून सेन मालम र, सेन दकारो तो पण कोई बोलेन तयार छेनी। कारण आपण हो प्रवाहेर विरोधे कोण जा? राजा आपणेन सवारच फांसीर हुकुम दे सकच। आणि लोक भी के सकच की बापेर बेटा छे। हानू करतू करतू एक चौकेम जारे ते, ओता नानक्या नानक्या बेट बेटा रमरे ते। वो आताणी देखच अन राजान कच, काई बणा कला वो राजा, राजा। आवडा भला मनक्या छे, कपडा पपडा पेरो कोनी, हानू फररो छ कला। जेर बाल बच्यार हो बाप ढाटे ढाटे आए, काई मूर्ख छो कलागो, तमेन काई वात समजच? राजा कपडा पेरो कोनी, कोनी बाबा, बा कलागो, राजा तो कपडाच कोनी, अरे तमेन काई समजच कलागो, पण अनुभव छ बेटा, राजा कपडा पेर मेलो छ, गपचप चाल कलागो। बाल बच्यान लेताणी झल लेगो, आणि राजान हे वात कळे माई, उन नानक्या बालबच्यार अस्तित्व वास्तविक उन दर्शन घडाय। असे समाजे माई खरी वात समजान केवाळ लोक होंदूर वात सामळो। नहीं तो काय वेगो, आपण मालम छ कोईतरी कॉपी पेस्ट कररे छ, वोन आपण ऍक्सेप्ट किदे, विरोध करानी आपण। कारण आपण शंका कर्या तो बा नरकेम जाय, हे वात भी अशी व तशी वात आपे नाही, म्हणजे नाळी नाळी पद्धतीरी वात आपे पाई प्रयोग करे माई। आणि आपण कना सेवा भाया, सामकी याडी जेता भाया, गोरपणो आपण घरेर बार कत्त चलगो आपण पतोच आपणेन मालम र, पण आपण येर ओर सोबत रे कारणेती आपण आपण संस्कृती जपाड सके कोनी। पण हमार उद्देश्य आपण सेम रा, सेर सोबत रा, सेर अनुकरण तम करो मत करो, आचो भला हे वात म केवाळ छेनी, पण मार गोरमाटीपणो आपण बोले छे। आपणी वात, आपण संस्कृती, आपण हिस्सेदारी, से वात आपण, कारण तमेन मालम छ, आता जो खेळ छ नी भ्या, सब लोक कच शेवटी जाते पर जा जावच। बस मारो इतिहास मन मालम चाय, मार संस्कृती मन मालम चाय, मार बोली भाषा मन आहे। घरे माई बालबच्चान शिकावतो, इंग्लिश मीडियम शिका, जत शिक्षण शिकायचं शिका, पण गोरमाटी, कारण आपण जायर बाद से भाई बहिणी, मार महाराजाचं विनंतीचं कळकळ। आपण हे चॅनल माध्यम भरपूर वात शिकेवाचं आहे। तो सेम विनंती की हे चॅनल लाईक करो, सबस्क्राईब करो आणि शेअर करो।